मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। आज हे गोवर्धन पूजा, तो ये मन ला नहवाथन संगवारी हो, काबर कि खिचड़ी खवाबो अभी। तो सब अपन काम बुता म लगे, मैं चिता टोले गे रहेंव, ये मन ला नहवात रहिसे, आधा अधूरा पानी छीत दे हे, छीतिस तेकर बाद ये अंदर सीधा, काबर कि यहाँ पहली बार नहाथे ना बेंदरो। देखो मैं तो पूरा धोवत यहाँ पे है ना पिंटू मन ह। अउ हमर बिमल भाई ला दिखा, रंगोली बनात हे दे। हाथ देखना ये दे, पूरा पागल एकदम मस्त रंगोली बनाए। ओला ते बनात ना नोनी, ओला ते, तोला देखबे दे, नान नान फूल ला बनात हे। मोर नाक बहा कोई का। सिरक दे नहीं। तर मरहा बछरू रे। अरे फटाका फोड़ना चाहिए, तुमन गिल्ली डंडा खेलथो रे। का रे? गोदाली? ये का होथे? अभी नहा के हमर भूरी भी रगड़ रगड़ के नहाएंगे, काबर कि साल में एक बार नहाता है। नहीं करते, तब हम रगड़बो, हमर तो काम ही चाहिए। तो अब पारी है हमर घर के सबसे छोटे मेहमान, हमर लक्ष्मी के। रात रहिस अतना देर ले, अब एकरो पारी आगे भैया। ओ नहात रही ना नोनी। चलो संगवारी, फाइनली अपन मन नहा खोर के तैयार हो गए ना, अउ गैया मन भी पूरा नहात रहे दे। अब अपन मन काम बुता म भिड़थन, अपन मन रोटी वोटी बनत हे। संगवारी हो, यहाँ पे हमर गोवर्धन भगवान है ना, यहाँ पे बन के रेडी है, तैयार है मस्त से दे। तो यहाँ पे बनत हे अपन घर कटवा, यहाँ पे। और ये डहन पापा ह दाल पीसत हे, है ना, काबर बरा बनही एकर। और ये डहन जो दिखत ना ये वाला, ये है कटवा खरे। और रोटी, पूड़ी रोटी के बेलाय नहीं है का वो? सनाए नहीं है ना? हाँ। सानो। धुआं हो गया पूरा, ये देख, कटवा बनत मस्त रेडी होत हे। एला बोलथो आप मन ह संगवारी हो, का का बोलथो आप मन बताओ कमेंट करके, है ना। हमर डहन तो एला कटवा बोलथे, कोई ह बोलथे सलौनी, और कोई का बोलथे, आप मन कमेंट करके बताहू। अपन मन पिसान सानबो, यहाँ पे देख सकते हो, ये झिल्ली पूरा आ है। फाइनली अपन पिसान सना गे, अब अपन मन पूड़ी बनाबो। चलो अभी देवता रोटी बनाथन अपन मन। ये जुड़ गे वो। हाँ, ले लो, करिया दे डाल। ठीक है? हाँ। चलो, यूं ही डाल। बड़े बड़े बना दे सीधा। लक्ष्मी खाए बर का। एक एक ठन ला ठपटत हस ते, बड़ देर के वहा दे, पाँच छे ठन ला डाल रही, तबो ले एक ठन ला नहीं डाले। अरे यार, ये एरिया में मैं हाँ भी ये करत हूँ, सिखा। ऐसे नहीं करना है बाबू। ये तो करत हूँ। ज्यादा दिमाग खराब मत कर, नहीं पर्री सुद्धा डाल दी पूरा। भूरी बहिनी आ गे हमन मेको मेको हा। ते हाँ, ते मोर संग सुते रहिस न नोनी। त अभी रोटी बनाए बर आए हे, दिवारी के रोटी ला है ना, बनाहूँ कि जात रहे न वो ते हाँ, कढ़ाई जगह, हैं? ओ दे, जा बना दे। और तोड़ पूड़ी रोटी बना दे हो, देख सकथो, और कर बम फाड़ एक कढ़ाई। अब सोच सकथो आप मन, कढ़ाई इतना बड़ पूड़ी रोटी। अब इसने बनत भी है भाई, धाकड़ धाकड़ हाथ देख सकथो, तावा तावा निकलत हे। माँ भी बनात हे बढ़िया वाला। बड़े जन पूड़ी, कुरमिन पूड़ी करे। अब तो छोटे हो गए तुम्हार कुरमिन पूड़ी है, तो मोर पूड़ी ले। ये इसको खाएगा ये, बैठे महारानी ते। मोर हाथ ला देखो, पूड़ी ल देखो, समझ आ जाई अब मन। प्लान बना संगवारी हो पूड़ी बड़ी माँ घर, और साथ में हमर भाई बैठे यार, देख सकते हो पूड़ी सेकत हे। देखथन एकर पूड़ी फूलथे कि नहीं फूले ते, अगर फूलत हे। एक चरिहा पूरा, एक चरिहा पूड़ी बने हे। पूरा पूड़ी है कि बरा है? अजय कैसे तीसरा बिरसा वहाँ देहे बनत गे। चलो फाइनली अपन रोटी पिट्ठा तैयार हो गए। यहाँ पे मिक्सचर भी बन गए। जल्दी आगे सो एकदम हो। ते ना सुबह ल बना के चल दे करे दादा एड़हन ला। त हाँ, ई कर बना दी। ले तो उही भर में, ले उही भर में बना दे। ले उही भर में बना दे। यहाँ पे प्रसाद बन गए हे, रेडी हो गए हे, हमेशा थे। और इधर पूजा चलत हे और यहाँ पूरा बैठे हन अपन मन ह। तो चलो, यहाँ पे खिचड़ी बटे के चालू हो गई। वो देख, देख, पलटी मारत, पलटी। अपन अपन ला खाना है। ए, अलग अलग, अलग अलग। अभी आही तोर हा, एती आ मोटी। कैसे त ये दला हाथ ना वो। पूरा गोबरे गोबरे कर दे हो। नहीं भी कर रहा देख। ये दे, ये दे, ये दे। चल, चल, चलो, हेरो, पकड़ हेरो। देख, फेर ओ डहन पैर मार दी फिर पीछू में। वो पसंद नहीं आता ओकर खाना। एकर देखिए, अपन माँ के जमात हे। ये डहन वो बुरी बेटी, मोरे में कोरे। ये डहन खाना वो, ये दे, ये दे खा बेटू, ये डहन, ये डहन वो। ये ला खावन दे, थोड़ा जूठा कर दे। अरे मेरे को काई रे जूठा करिस रे। के दे है। चलो, खा खाओ नहीं। चलो, आओ। देख ना वो। ए, ए, जूठा करना है रे, जूठा। नहीं करी, पूरी है। ये हो, हालत खराब हो गई। तो बेटा, ले, ले, एक कन, एक कन खा, चल। एक कन रे। जुठार दे, जुठार। ले, किस कर, बस किस कर ले ये। मोबाइल ला खाबे बेटी? हाँ। थोड़ा देर बाद वीडियो बनन देता। वो मिराक ना हमर घर के करिया। देख ना, ये गवा मत। आज तक मैं जो भी देख लूँ ना, हमर घर के करिया गाय है सबसे टाइम। आज तक जितना भी गाय हो, करिया गाय है, एकदम टन, जो सफेद गाय है बिल्कुल। भूरी? हाँ। जीभ ला निकाल निकाल के खा टूरी। भूरी वाले। तीन गांव हो गेल गा। इतना खबाखब, इतना भूखा है गाय हा। चाचा, यहू हा। एकर आधा ला ओला दे। ओला दे, हाँ, थोड़ा से ओकर ला ओला दे। आधा ल दे, आधा। अरे आधा ल दे ना गा। विद, विद, मुड़ी ल निकालत विद, करिया वाला। मेको, मेको। ओला देख ले आज। मुंह ल ओकर सींग ला चांटबे वो, थारी ल चांट। मुलाकात करत तइसे लगथे भेंट। मुंह धोवे, मुंह, मुंह, मुंह। कति भगत है, कति भगत है। खाए के नहीं, ये खा। ये मन जानते ना, ये मन। आओ बेटी, आओ बेटी। एक्सपीरियंस वाले, एक्सपीरियंस वाले। वाह। बस चले करके साले फूंक दे हो। एक बार कैसे? ए, ओकर ला, हाँ, वो दे। बचे छे का जी। वो आखिरी चाटी चाटे बा। हो गए बेटी? चल, ला, ला। चल, अब ओड़ा हम चल, तो मम्मी कर अब दूध पी जा। आप पी, अब कोई नहीं रोके तोला।